अगर भारतीय जनता पार्टी लगही कि पाकिस्तान से भी हमन ला वोट मिलना चाहिए, तो पाकिस्तान स्थापना दिवस मना लिही। अगर बांग्लादेश में भी एमन ला लगही कि बांग्लादेशी मन के भी वोट हमन ला मिलही, तो एमन बांग्लादेशी तिहार भी इही देश में ये भारतीय जनता पार्टी के सरकार मना लिही। अतका नकटा हे एमन, माने अपन राज सत्ता, अपन कुर्सी हथियाए बर कोनो भी हद तक जा सकत हे। एकर मन के हद के कोई पैरामीटर नहीं, कोई पैमाना नहीं है। कोनो भी स्तर तक गिर सकत हे, कोनो भी स्तर तक जा सकत हे, चाहे वो देश ला बेचे के पारी होवय, चाहे जतका भी सरकारी संस्थान मन ला बेचे के पारी होवय, ये सब उठा मढ़ा के करत हे। सिर्फ अपन सत्ता कायम रखे बर, अपन उद्योगपति मित्र मन ला लाभ पहुंचाए बर नहीं है। और जतका भी बिहारी, मैं कहना चाहता हूं आपके चैनल के माध्यम से, अतेक प्रेम यदि बिहार से है तो छत्तीसगढ़ में का करत हव? जाओ अपन माटी में, अपन माटी के, अपन मनखे मन के सेवा करो। जेन अपन प्रदेश के नहीं हो सके, हमर प्रदेश में छत्तीसगढ़ में आ करके अपन रोजी रोजगार करत हव, तेन मन ह अपन प्रदेश के का हो सकहू? अपन प्रदेश में जाओ, उहाँ के समृद्धि बर काम करो, उहाँ के विकास बर काम करो, उहाँ के शिक्षा बर काम करो। छत्तीसगढ़ में बहुत करने वाला है, बहुत समृद्धि, बहुत संस्कार, बहुत संस्कृति छत्तीसगढ़ में है। हमन ला उधारी के टैलेंट ले के जरूरत नहीं है। छत्तीसगढ़िया मन के अंदर में बहुत टैलेंट है, बहुत बुद्धिमान है। हमन ला आन प्रदेश से उधारी लाने की जरूरत नहीं, उधारी मांगे की जरूरत नहीं है। जतका भी आन प्रदेश के आए हो, मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, कलेचुप अपन अपन प्रदेश में निकल करके अपन अपन प्रदेश के विकास में योगदान दव। हमर प्रदेश के योगदान हमर नौजवान संगवारी मन, हमर लइका मन, हमर बहिनी मन कर लिही, हमन ला उधार ले के ककरो जरूरत नहीं है। पहला। दूसरा, मैं बहुत सामान्य उदाहरण से बात ला समझाना चाहत हूँ। जब भाई बंटवारा होथे, घर में अगर दू भाई हे, 10 एकड़ भुइयां हे, 5 एकड़ दोनों, 5-5 एकड़ दोनों भाई ल मिलथे, तो अपन अपन हिस्सा के खेती ला जोतथे कि नहीं जोतय? भाई के खेत, माने भाई के जौन हिस्सा के खेती तेला जोते ल चल देथे का? अगर जोते ल चल देथे तो हत्या हो जाथे, मारपीट हो जाथे, जेल कचेरी हो जाथे। वैसने भाई बंटवारा में पंजाबी मन ला पंजाब मिलिस, गुजराती मन ला गुजरात मिलिस, उड़िया मन ला उड़ीसा मिलिस, मराठी मन ला महाराष्ट्र मिलिस, बिहारी मन ला बिहार मिलिस, झारखंडी मन ला झारखंड मिलिस। वैसने छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला